मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। द'ऊं दिन पैह्ले दियां किश अद्भुत तस्वीरां, किश यादगार पल अजें बी मेरी अक्खीं दे सामनै न। इस करियै इस बारी मन की बात दी शुरुआत ओकड़े पलें कन्नै गै करने आं। टोक्यो ओलंपिक्स च भारती खडारियें गी तिरंगा लेइयै चलदे दिक्खियै में गै नेईं, पूरा मुल्ख रोमांचित होई उट्ठेआ। पूरे मुल्खै ने जि'यां इक होइयै अपने इ'नें योद्धाएं गी आखेआ, "विजयी भव, विजयी भव।" जिसलै एह् खडारी भारत थमां गे हे, तां मिगी इं'दे कन्नै गपशप करने दा, उं'दे बारै च जानने ते मुल्खै गी दस्सने दा मौका मिलेआ हा। एह् खडारी जीवन दियें नेकां चुनौतियें गी पार करदे होई इत्थै पुज्जे न। अज्ज उं'दे कोल तुं'दे हिरख ते स्हारे दी ताकत ऐ। इस करियै आओ मिलियै अपने सभनें खडारियें गी अपनी शुभकामना, उं'दा हौसला बधाचै। सोशल मीडिया पर ओलंपिक्स खडारियें दे समर्थन लेई साढ़ा विक्ट्री पंच अभियान हून शुरू होई चुके दा ऐ। तुस बी अपनी टीम दे कन्नै अपना विक्ट्री पंच सांझा करियै इंडिया लेई चीयर करो। साथियो, जेह्ड़ा देसै लेई तिरंगा चुकदा ऐ, ओह्दे सम्मान च भावनाएं कन्नै भरोची जाना स्वाभाविक गै ऐ। देशभक्ति दी एह् भावना असें सभनें गी जोड़दी ऐ। कल, यानी 26 जुलाई गी कारगिल विजय दिवस बी ऐ। कारगिल दा युद्ध भारत दियें फौजें दे शौर्य ते सबर दा ऐसा प्रतीक ऐ, जिसी पूरी दुनिया ने दिक्खेआ ऐ। इस बारी एह् गौरवशाली दिवस बी अमृत महोत्सव दे दरम्यान मनाया जाग। इस करियै एह् होर बी खास होई जंदा ऐ। में चाह्ङ जे तुस कारगिल दी रोमांचित करी देने आह्ली गाथा जरूर पढ़ो। कारगिल दे वीरें गी अस सब्भै नमन करचै। साथियो, इस बारी 15 अगस्त गी मुल्ख अपनी आजादी दे 75वें ब'रे च दाखल होआ करदा ऐ। एह् साढ़ा बड़ा बड्डा सौभाग्य ऐ जे जिस आजादी आस्तै मुल्ख ने सदियें दा इंतजार कीता, ओह्दे 75 ब'रे होने दे अस गवाह बना करने आं। तुसें गी चेता होग, आजादी दे 75 ब'रे मनाने आस्तै 12 मार्च गी बापू हुंदे साबरमती आश्रम थमां अमृत महोत्सव दी शुरुआत होई ही। इस्सै रोज बापू हुंदी दांडी यात्रा गी बी परतियै जीवित कीता गेआ हा। तदूं थमां जम्मू कश्मीर थमां लेइयै पुडुचेरी तक्कर, गुजरात थमां लेइयै पूर्वोत्तर तक्कर, मुल्ख भरै च अमृत महोत्सव कन्नै जुड़े दे कार्यक्रम चलै करदे न। केईं ऐसी घटना, ऐसे स्वाधीनता सेनानी जिंदा योगदान ते बड़ा बड्डा ऐ, पर उन्नी चर्चा नेईं होई सकी। अज्ज लोक उंदे बारे च बी जानी सका करदे न। हून जि'यां मोईरांग डे गी गै लेई लैओ, मणिपुर दा लौह्का जनेहा कस्बा मोईरांग कदें नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदी इंडियन नैशनल आर्मी यानी आईएनए दा इक प्रमुख ठकाना हा। इत्थें आजादी दे पैह्ले गै आईएनए दे कर्नल शौकत मलिक जी होरें झंडा फहराया हा। अमृत महोत्सव दे दौरान 14 अप्रैल गी उस्सै मोईरांग च इक बारी फ्ही तिरंगा फहराया गेआ। ऐसे किन्ने गै स्वाधीनता सेनानी ते महापुरुष न जिनेंगी अमृत महोत्सव च मुल्ख चेता करै करदा ऐ। सरकार ते समाजी संगठनें दी तरफा बी लगातार एह्दे कन्नै जुड़े दे कार्यक्रम आयोजित कीते जा करदे न। ऐसा गै इक आयोजन इस बारी 15 अगस्त गी होन जा'रदा ऐ। एह् इक कोशिश ऐ राष्ट्रगान कन्नै जुड़ी दी। सांस्कृतिक मंत्रालय दी कोशिश ऐ जे इस दिन मते शा मते भारतवासी मिलियै राष्ट्रगान गान। एह्दे लेई इक वैबसाइट बी बनाई गेई ऐ, rashtragaan.in। इस वैबसाइट दी मदाद कन्नै तुस राष्ट्रगान गाइयै उसी रिकार्ड करी सकगे, इस अभियान कन्नै जुड़ी सकगे। मिगी मेद ऐ तुस इस अनोखी पैह्ल कन्नै जरूर जुड़गे ओ। इस्सै चाल्ली दे केईं सारे अभियान, केईं सारे जतन तुसें गी औने आह्ले दिनें च दिक्खने गी मिलङन। अमृत महोत्सव कुसै सरकार दा कार्यक्रम नेईं, कुसै सियासी पार्टी दा कार्यक्रम नेईं, एह् करोड़ें बद्धे भारतवासियें दा कार्यक्रम ऐ। हर स्वतंत्र ते कृतज्ञ भारती दा अपने स्वतंत्रता सेनानियें गी नमन ऐ ते इस महोत्सव दी मूल भावना दा विस्तार ते बड़ा बड्डा ऐ। एह् भावना ऐ अपने स्वाधीनता सेनानियें दी बत्तै पर टुरना, उंदे सुखने दा मुल्ख बनाना। जि'यां देसै दी आजादी दे मतवाले आजादी लेई इकजुट होई गे हे, उ'आं गै असें देसै दे विकास आस्तै इकजुट होना ऐ। असें देसै लेई जीना ऐ, देसै लेई कम्म करना ऐ ते एह्दे च लौह्के-लौह्के जतन बी बड्डे नतीजे आह्नी दिंदे न। रोजै दे कम्म-काज करदे होई बी अस राष्ट्र निर्माण करी सकने आं। जि'यां वोकल फॉर लोकल, साढ़े देसै दे मकामी उद्यमियें, कलाकारें, शिल्पकारें, बुनकरें गी सपोर्ट करना साढ़े सैह्ज सुभाऽ च होना लोड़चदा ऐ। 7 अगस्त गी औने आह्ला नेशनल हैंडलूम डे इक ऐसा मौका ऐ जिसलै अस कोशश करदे होई बी एह् कम्म करी सकने आं। नेशनल हैंडलूम डे they कन्नै बड़ी ऐतिहासिक पृष्ठभूमि जुड़ी दी ऐ। इस्सै दिन 1905 च स्वदेशी आंदोलन दी शुरुआत होई ही। साथियो, साढ़े देसै दे ग्रामीण ते आदिवासी इलाकें च हत्थखड्डी कमाई दा बड़ा बड्डा जरिया ऐ। एह् ऐसा खेतर ऐ जेह्दे कन्नै लक्खां महिलां, लक्खां बुनकर, लक्खां शिल्पी जुड़े दे न। तुं'दे लौह्के-लौह्के जतन बुनकरें च इक नमीं मेद जगाङन। तुस आपूं किश ना किश खरीदो ते अपनी गल्ल दूएं गी बी दस्सो। ते जिसलै अस अजादी दे 75 ब'रे मना करने आं, उसलै तां इन्ना करना साढ़ी जिम्मेदारी बनदी गै ऐ, भ्राओ। तुसें दिक्खेआ होग, ब'रे 2014 दे बाद थमां गै मन की बात च अस अक्सर खादी दी गल्ल करने आं। एह् तुं'दी गै कोशश ऐ जे अज्ज मुल्ख च खादी दी बिक्री केईं गुणा बधी गेई ऐ। क्या कोई सोची सकदा हा जे खादी दे कुसै स्टोर थमां इक दिनै च 1 करोड़ रपेऽ कोला मते दी बिक्री होई सकदी ऐ? पर तुसें एह् बी करी दस्सेआ ऐ। तुस जिसलै बी कुतै खादी दा किश खरीददे ओ, तां एह्दा लाह् साढ़े गरीब बुनकर भ्राएं-भैनें गी गै होंदा ऐ। इस करियै खादी खरीदना इक चाल्ली कन्नै जन सेवा बी ऐ, देश सेवा बी ऐ। मेरी तुसें गी गुजारिश ऐ जे तुस सब्भै मेरे प्यारे भ्राऽ-भैनां ग्रामीण इलाकें च बना करदे हत्थखड्डी उत्पाद पक्क गै खरीदो ते उसी #MyHandloomMyPride दे कन्नै सांझा करो। साथियो, गल्ल जिसलै आजादी दे आंदोलन ते खादी दी होऐ, तां पूजनी बापू हुंदा चेता औना स्वाभाविक ऐ। जि'यां बापू हुंदे नेतृत्व च भारत छोड़ो आंदोलन चलेआ हा, उ'आं गै अज्ज हर देशवासी ने भारत जोड़ो आंदोलन दा नेतृत्व करना ऐ। एह् साढ़ी जिम्मेदारी ऐ जे अस अपना कम्म इ'यां करचै जेह्ड़ा बन्न-सबन्नताएं कन्नै साढ़े भारत गी जोड़ने च मददगार होऐ। तां आओ, अस अमृत महोत्सव पर एह् अमृत संकल्प लैचै जे मुल्ख गै साढ़ी सभनें शा बड्डी आस्था, सभनें शा बड्डी प्राथमिकता बने दा रौह्ग। नेशन फर्स्ट, ऑलवेज फर्स्ट दे मंत्र कन्नै गै असें अग्गें बधना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज में मन की बात सुना करदे मेरे युवा साथियें दा चेचा आभार व्यक्त करना चाह्न्नां। अजें किश दिन पैह्ले गै माई गोव दी बक्खी दा मन की बात दे श्रोताएं गी लेइयै इक अध्ययन कीता गेआ हा। इस अध्ययन च एह् दिक्खेआ गेआ जे मन की बात आस्तै संदेश ते सुझाऽ भेजने आह्लें च प्रमुख तौर पर केह्ड़े लोक न। अध्ययन दे परैंत एह् जानकारी सामनै आई जे सनेह ते सुझाऽ भेजने आह्लें चा करीब-करीब 75% लोक 35 ब'रे दी उमरी थमां घट्ट दे होंदे न। यानी भारत दी युवा शक्ति दे सुझाऽ मन की बात गी दिशा देआ करदे न। में इसी बड़ी खरी सारत दे रूपै च दिक्खना। मन की बात इक ऐसा जरिया ऐ जित्थै सकारात्मकता ऐ, संवेदनशीलता ऐ। मन की बात च अस सकारात्मक गल्लां करने आं, एह्दा चरित्र सामूहिक ऐ। सकारात्मक विचारें ते सुझाएं लेई भारत दे युवाएं दी एह् सक्रियता मिगी बड़ा नंद दिंदी ऐ। मिगी इस गल्लै दी बी खुशी ऐ जे मन की बात दे राहें मिगी युवाएं दे मनै गी बी जानने दा मौका मिलदा ऐ। साथियो, तुं'दे लोकें थमां मिले दे सुझाऽ गै मन की बात दी असल ताकत न। तुं'दे सुझाऽ गै मन की बात दे राहें भारत दी बन्न-सबन्नता गी प्रकट करदे न। भारतवासियें दे सेवा ते त्याग दी खुशबू गी चबक्खै फैलांदे न। साढ़े मेहनतकश युवाएं दे इनोवेशन थमां सभनें गी प्रेरित करदे न। मन की बात च तुस केईं चाल्ली दे विचार भेजदे ओ। अस सभनें पर ते नेईं चर्चा करी पान्ने आं, पर उं'दे चा केईं सारे विचारें गी गै सरबंधत मैह्कमें गी जरूर भेजना, तां जे उं'दे पर अग्गें कम्म कीता जाई सकै। साथियो, में तुसें गी साई प्रणीत जी हुंदे जतनें दे बारे च दस्सना चाह्न्नां। साई प्रणीत जी इक सॉफ्टवेयर इंजीनियर न, आंध्र प्रदेश दे रौह्ने आह्ले न। पिछले ब'रै उ'नें दिक्खेआ जे उं'दे इत्थै मौसम दी मार दी वजह करी करसानें गी बड़ा नुकसान ठुआना पेआ हा। मौसम विज्ञान च उं'दी दिलचस्पी ब'रें थमां ही। इस करियै उ'नें अपनी दिलचस्पी ते अपने हुनर गी करसानें दी भलाई आस्तै इस्तेमाल करने दा फैसला कीता। हून ओह् आंकड़े आह्ले बक्ख-बक्ख जरिये थमां मौसम सरबंधी आंकड़े खरीददे न, उं'दा विश्लेषण करदे न ते मकामी भाशा च बक्ख-बक्ख जरियें राहें करसानें दे कोल जरूरी जानकारी पजांदे न। मौसम सरबंधी अपडेट्स दे अलावा प्रणीत जी बक्ख-बक्ख जलवायु स्थितियें च लोकें गी केह् करना चाहिदा, मार्गदर्शन बी दिंदे न। खास करियै हाड़ थमां बचने आस्तै जां फ्ही तूफान जां बिजली पौने पर कि'यां बचेआ जा, इस बारे च बी ओह् लोकें गी दसदे न। साथियो, इक बक्खी इस नौजवान साफ्टवेयर इंजीनियर दी एह् कोशिश दिलै गी छूह्ने आह्ली ऐ, तां दूई बक्खी साढ़े इक साथी आसेआ कीता जा करदा टैक्नोलाजी दा इस्तेमाल बी तुसें गी र्हान करी देग। एह् साथी न ओडिशा दे संबलपुर जिले दे इक ग्रां च रौह्ने आह्ले श्रीमान इसाक मुंडा जी। इसाक जी कदें इक ध्याड़ी मजदूर दे रूपै च कम्म करदे हे, पर हून ओह् इक इंटरनेट सैंसेशन बनी गे न। अपने यूट्यूब चैनल थमां ओह् बड़ा पैसा कमा करदे न। ओह् अपने वीडियोज़ च मकामी व्यंजन, पारंपरिक रुट्टी बनाने दे तरीके, अपने ग्रां, अपनी जीवन शैली, परोआर ते खान-पान दी आदतें गी प्रमुखता कन्नै दसदे न। इक यूट्यूबर दे रूपै च उं'दी जातरा मार्च 2020 च शुरू होई, जिसलै उ'नें ओडिशा दे मशहूर मकामी व्यंजन पखाल कन्नै जुड़े दा इक वीडियो पोस्ट कीता हा। तदूं थमां ओह् सैकड़ां वीडियो पोस्ट करी चुके दे न। उं'दा एह् जतन केईं कारणें करी सभनें शा बक्खरा ऐ, खास तौर पर इस करियै जे एह्दे कन्नै शैह्रें च रौह्ने आह्ले लोकें गी ओकड़ी जीवन शैली दिक्खने दा मौका मिलदा ऐ, जेह्दे बारै च ओह् मता किश नेईं जानदे। इसाक मुंडा जी संस्कृति ते व्यंजन दौनें गी बरोबर मलाइयै जश्न मना करदे न ते असें सभनें गी प्रेरणा बी देआ करदे न। साथियो, जिसलै अस टैक्नोलाजी दी चर्चा करा करने आं, तां में इक होर दिलचस्प विशे दी चर्चा करना चाह्न्नां। तुसें हाल-फिलहाल च पढ़ेआ होग, दिक्खेआ होग जे आईआईटी मद्रास दे साबका विद्यार्थियें आसेआ स्थापत इक स्टार्टअप ने इक 3D printed house बनाया ऐ। 3D printing करियै घर दा निर्माण। आखर एह् होआ कि'यां? दरअसल, इस स्टार्टअप ने सभनें शा पैह्लै 3D printer च इक थ्री डाइमेंशनल डिजाइन गी फीड कीता ते फ्ही इक खास किस्मै दे कंक्रीट दे राहें परत दर परत इक 3D ढांचा त्यार करी दित्ता। तुसें गी एह् जानियै खुशी होग जे मुल्ख भरै च इस किस्मै दे केईं प्रयोग होआ करदे न। इक समें हा जिसलै लौह्के-लौह्के निर्माण दे कम्मै च बी ब'रे लग्गी जंदे हे, पर अज्ज टैक्नोलाजी दी वजह करी भारत च स्थिति बदलै करदी ऐ। किश समें पैह्लै असें दुनिया भरै दी ऐसी इनोवेटिव कंपनियें गी साद्दा देने लेई इक ग्लोबल हाउसिंग टैक्नोलाजी चैलेंज शुरू कीता हा। एह् देसै च अपनी किस्मै दा बक्खरी गै चाल्ली दा अनोखा प्रयास ऐ। इस करियै असें इ'नेंगी लाइट हाउस प्रोजेक्टें दा नांऽ दित्ता। फिलहाल देसै च छे बक्ख-बक्ख थाह्रें पर लाइट हाउस प्रोजेक्टें पर तेजिया कन्नै कम्म चला करदा ऐ। इ'नें लाइट हाउस प्रोजेक्टें च आधुनिक टैक्नोलाजी ते इनोवेटिव तौर तरीकें दा इस्तेमाल कीता जंदा ऐ। एह्दे कन्नै निर्माण दा समें घट्ट होई जंदा ऐ, कन्नै गै जेह्ड़े घर बनदे न, ओह् मते टिकाऊ, किफायती ते आरामदेह होंदे न। में हाल च गै ड्रोनें दे राहें इ'नें प्रोजेक्टें दी समीक्षा बी कीती ते कम्मै दी प्रगति गी लाइव दिक्खेआ। इंदौर दे प्रोजेक्ट च इट्ट ते मोटार कंधें दी थाह्र प्री-फैब्रिकेटेड सैंडविच पैनल सिस्टम दा इस्तेमाल कीता जा करदा ऐ। राजकोट च लाइट हाउस फ्रांस दी टैक्नोलाजी कन्नै बनाए जा करदे न, जिं'दे च सुरंग दे राहें मोनोलिथिक कंक्रीट कंस्ट्रक्शन टैक्नोलाजी दा इस्तेमाल होआ करदा ऐ। इस टैक्नोलाजी कन्नै बने दे घर आपदाएं दा सामना करने च बड़े मते सक्षम होङन। चेन्नई च अमरीका ते फिनलैंड दी तकनीकें प्री-कास्ट कंक्रीट सिस्टम दा इस्तेमाल कीता जा करदा ऐ। एह्दे कन्नै मकान तौले बी बनङन ते लागत बी घट्ट औग। रांची च जर्मनी दे 3D construction system दा इस्तेमाल करियै घर बनाए जाङन। एह्दे च हर कमरे गी बक्खरे तौर पर बनाया जाग। फ्ही पूरे ढांचे गी उस्सै चाल्ली जोड़ेआ जाग जि'यां ब्लाक खडौने गी जोड़ेआ जंदा ऐ। अगरतला च न्यूजीलैंड दी टैक्नोलाजी दा इस्तेमाल करियै फौलाद दे ढांचे दे कन्नै मकान बनाए जा करदे न, जेह्ड़े बड्डे भूचाल गी झल्ली सकदे न। उत्थै गै लखनऊ च कनाडा दी टैक्नोलाजी दा इस्तेमाल कीता जा करदा ऐ। एह्दे च प्लस्तर ते पेंट दी लोड़ नेईं होग ते तेजिया कन्नै घर बनाने आस्तै पैह्ले थमां गै त्यार कंधें दा इस्तेमाल कीता जाग। साथियो, अज्ज मुल्ख च एह् प्रयास होआ करदा ऐ जे एह् प्रोजेक्ट इनक्यूबेशन सैंटरें आह्ला लेखा कम्म करन। एह्दे कन्नै साढ़े योजनाकार, आर्किटेक्ट, इंजीनियर ते विद्यार्थी नमीं टैक्नोलाजी गी जानी सकङन ते ओह्दा परीक्षण बी करी सकङन। में इ'नें गल्लें गी खास तौर पर अपने युवाएं लेई सांझा करा करना, तां जे साढ़े युवा राष्ट्र हित च टैक्नोलाजी दे नमें-नमें खेतरें आह्ली बक्खी प्रोत्साहित होई सकन। मेरे प्यारे देशवासियो, तुसें अंग्रेजी दा इक खुआन सुने दा होग, "To learn is to grow।" यानी सिक्खना गै अग्गें बधना ऐ। जिसलै अस किश नमां सिक्खने आं, तां साढ़े लेई तरक्की दे नमें-नमें रस्ते आपूं खु'ल्ली जंदे न। जिसलै बी कुतै लीक थमां हटियै किश नमां करने दी कोशश होई ऐ, मनुक्ख जाति आस्तै नमें भित्त खु'ल्ले न, इक नमें जुग दा रंभ होआ ऐ। तुसें दिक्खेआ होग, जिसलै कुतै किश नमां होंदा ऐ, तां ओह्दा नतीजा हर कुसै गी र्हान करी दिंदा ऐ। हून जि'यां जेकर में तुसें गी पुच्छां जे ओह् केह्ड़े राज्य न जि'नेंगी तुस स्येऊ, एप्पल दे कन्नै जोड़गे, तां जाहर ऐ तुं'दे मनै च सभनें शा पैह्लें हिमाचल प्रदेश, जम्मू कश्मीर ते उत्तराखंड दा नांऽ औग। पर जेकर में आखां जे इस सूची च तुस मणिपुर गी बी जोड़ी देओ, तां शायद तुस र्हानगी कन्नै भरोची जागे। किश नमां करने दे जज्बे कन्नै भरोचे दे युवाएं मणिपुर च एह् कारनामा करी दस्सेआ ऐ। अजकल मणिपुर दे उखरूल जिले च स्येऊ दी खेती जोर फगड़ै करदी ऐ। इत्थै दे करसान अपने बागें च स्येऊ उगा करदे न। स्येऊ उगाने आस्तै इ'नें लोकें बकायदा हिमाचल जाइयै सिखलाई बी लैती ऐ। इं'दे चा गै इक न टी एस रिंगफामी योंग। एह् पेशे थमां इक एरोनॉटिकल इंजीनियर न। उ'नें अपनी घरै आह्ली श्रीमती टी एस एंजल हुंदे कन्नै मिलियै स्येऊ दी पैदावार कीती। इस्सै चाल्ली अवुंगशी शिमरे ऑगस्टीना होरें बी अपने बाग च स्येऊ दा उत्पादन कीता ऐ। अवुंगशी दिल्ली च नौकरी करदियां हियां। एह् छोड़ियै ओह् अपने ग्रां परतोई गेइयां ते स्येऊ दी खेती शुरू कीती। मणिपुर च अज्ज ऐसे केईं स्येऊएं दे उत्पादक न जि'नें किश बक्खरा ते नमां करियै दस्सेआ ऐ। साथियो, साढ़े आदिवासी समुदाय च बेर बड़ा लोकप्रिय रेहा ऐ। आदिवासी समुदायें दे लोक म्हेशां थमां बेर दी खेती करदे रेह् न, पर कोविड-19 महामारी दे परैंत एह्दी खेती चेचे तौरा पर बधदी जा करदी ऐ। त्रिपुरा दे उनाकोटी दे ऐसे गै 32 ब'रें दे मेरे युवा साथी न विक्रमजीत चकमा। उ'नें बेर दी खेती दी शुरुआत करियै बड़ा मुनाफा बी कमाया ऐ ते हून ओह् लोकें गी बेर दी खेती करने आस्तै प्रेरित बी करा करदे न। राज्य सरकार बी ऐसे लोकें दी मदाद आस्तै अग्गें आई ऐ। सरकार आसेआ एह्दे लेई केईं खास नर्सरियां बनाइयां गेइयां न तां जे बेर दी खेती कन्नै जुड़े दे लोकें दी मंग पूरी कीती जाई सकै। खेती च इनोवेशन होआ करदे न, तां खेती दे सह उत्पादें च बी रचनात्मकता दिक्खने गी मिलै करदी ऐ। साथियो, मिगी उत्तर प्रदेश दे लखीमपुर खीरी च कीते गेदे इक जतन दे बारे च बी पता लग्गा ऐ। कोविड दे दौरान गै लखीमपुर खीरी च इक अनोखी पैह्ल होई ऐ। उत्थै महिलाएं गी केले दे बेकार तने थमां फाइबर बनाने दी सिखलाई देने दा कम्म शुरू कीता गेआ ऐ। वेस्ट चा बैस्ट करने दा रस्ता। केले दे तने गी कट्टियै मशीन दी मदाद कन्नै बनाना फाइबर त्यार कीता जंदा ऐ, जेह्ड़ा जूट जां सन आह्ला लेखा होंदा ऐ। इस फाइबर कन्नै हैंडबैग, चटाई, दरी, किन्नियां गै चीजां बनाइयां जंदियां न। एह्दे कन्नै इक ते फसल दे कचरे दा इस्तेमाल शुरू होई गेआ, उत्थै दूई बक्खी ग्रां च रौह्ने आह्ली साढ़ी भैनें, धियें गी औंदन दा इक होर जरिया मिली गेआ। बनाना फाइबर दे इस कम्मै थमां इक मुकामी महिला गी 400 थमां 600 रपेऽ हर रोज दी कमाई होई जंदी ऐ। लखीमपुर खीरी च सैकड़ां एकड़ जिमीं पर केले दी खेती होंदी ऐ। केले दी फसल दे बाद आम तौर उप्पर करसानें गी एह्दे तने गी सुट्टने आस्तै बक्खरे तौर पर खर्चा करना पौंदा हा। हून उं'दे एह् पैसे बी बची जंदे न, यानी आम के आम, गुठलियों के दाम, एह् क्हावत इत्थै बिल्कुल सटीक बौंह्दी ऐ। साथियो, इक बक्खी बनाना फाइबर कन्नै उत्पाद बनाए जा करदे न, उत्थै दूई बक्खी केले दे आटे थमां डोसा ते गुलाब जामुन जनेह् स्वादिष्ट व्यंजन बी बना करदे न। कर्नाटक दे उत्तर कन्नड़ ते दक्खन कन्नड़ जिले च महिलां एह् अनोखा कम्म करा करदियां न। एह् शुरुआत बी कोरोना दे समें च गै होई ऐ। इ'नें महिलाएं ना छड़ा केले दे आटे थमां डोसा, गुलाब जामुन जनेही चीजां बनाइयां, सगुआं इं'दी तस्वीरें गी सोशल मीडिया पर सांझा बी कीता। जिसलै मते लोकें गी केले दे आटे दे बारे च पता लग्गा, तां ओह्दी मंग बी बधी ते इ'नें महिलाएं दी औंदन बी। लखीमपुर खीरी आह्ला लेखा इत्थै बी इस इनोवेटिव विचार दी महिलां गै अगुवाई करा करदियां न। साथियो, ऐसी मिसालां जीवन च किश नमां करने दी प्रेरणा बनी जंदियां न। तुं'दे आलै-दुआलै बी ऐसे नेकां लोक होङन, जिसलै तुं'दा परिवार मनै दियां गल्लां करा करदा होऐ, तां तुस इ'नेंगी बी अपनी गपशप दा हिस्सा बनाओ। कदें समें कड्ढियै बच्चें दे कन्नै ऐसे जतनें गी दिक्खन बी जाओ ते अवसर मिली जा तां आपूं बी ऐसा किश करियै दस्सो। ते हां, एह् सब तुस मेरे कन्नै नमो ऐप जां माई गोव पर सांझा करगे तां मिगी होर खरा लग्गोग। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े संस्कृत ग्रंथें च इक श्लोक ऐ, "आत्मार्थम जीव लोके अस्मिन को न जीवति मानवः। परं परोपकारार्थं यो जीवति स जीवति।" यानी अपने आस्तै ते संसार च हर कोई जींदा ऐ, पर असल च उ'ऐ माह्नू जींदा ऐ जेह्ड़ा परोपकार आस्तै जींदा ऐ। भारत माता दे पुत्तरें-धियें दे परोपकारी जतनें दियां गल्लां, इ'यै ते ऐ मन की बात। अज्ज बी ऐसे गै किश होर साथियें दे बारे च अस गल्ल करने आं। इक साथी चंडीगढ़ शैह्रा दे न। चंडीगढ़ च में बी किश ब'रें तगर रेही चुके दा आं। एह् बड़ा खुशमिजाज ते सन्हाकड़ा शैह्र ऐ। इत्थै रौह्ने आह्ले लोक बी दिलदार न ते हां, जेकर तुस खाने दे शकीन ओ, तां इत्थै तुसें गी होर नंद औग। इस्सै चंडीगढ़ दे सैक्टर 29 च संजय राणा जी रुट्टी आह्ला स्टाल चलांदे न ते सैकल उप्पर छोले भठूरे बेचदे न। इक दिन उं'दी धीऽ रिद्धिमा ते भतीजी रिया इक विचार दे कन्नै उं'दे कश आइयां। दौनें उ'नेंगी कोविड वैक्सीन लगोआने आह्लें गी मुफ्त छोले भठूरे खलाने आस्तै आखेआ। ओह् एह्दे लेई खुशी-खुशी राजी होई गे। उ'नें तुरत एह् खरा ते नेक जतन शुरू बी करी दित्ता। संजय राणा जी हुंदे छोले भठूरे मुफ्त च खाने आस्तै तुसें गी दस्सना पौग जे तुसें उस्सै दिन वैक्सीन लगोआई ऐ। वैक्सीन दा संदेश दसदे गै ओह् तुसें गी स्वादिष्ट छोले भठूरे देई देङन। आखदे न, समाज दी भलाई दे कम्मै आस्तै पैसे थमां मता सेवा भाव, कर्तव्य भाव दी मती लोड़ होंदी ऐ। साढ़े संजय भ्राऽ इस्सै गी स्हेई साबत करा करदे न। साथियो, ऐसे गै इक होर कम्म दी चर्चा अज्ज करना चाह्ङ। एह् कम्म होआ करदा ऐ तमिलनाडु दे नीलगिरी च। उत्थें राधिका शास्त्री जी होरें एम्बुरेक्स प्रोजेक्ट दी शुरुआत कीती ऐ। इस प्रोजेक्ट दा मकसद ऐ प्हाड़ी इलाकें च मरीजें गी इलाज आस्तै सखल्ले ट्रांसपोर्ट उपलब्ध करोआना। राधिका कन्नूर च इक कैफे चलांदियां न। उ'नें अपने कैफे दे साथियें थमां एम्बुरेक्स लेई पैसा जुटाया। नीलगिरी प्हाड़ियें च अज्ज छे एम्बुरेक्स सेवा च लग्गी दियां न ते दूर-दरेडे हिस्सें च एमरजेंसी दे बेल्लै मरीजें दे कम्म आवा करदियां न। एम्बुरेक्स च stretcher, oxygen cylinder, first aid box जनेही केईं चीजें दी व्यवस्था ऐ। साथियो, संजय जी होन जां राधिका जी, इं'दियें मसालें थमां पता लगदा ऐ जे अस अपना कम्म, अपना व्यवसाय, नौकरी करदे-करदे बी सेवा दे कम्म करी सकने आं। साथियो, किश दिन पैह्लै इक बड़ा गै दिलचस्प ते बड़ा गै भावनात्मक इवेंट होआ, जेह्दे कन्नै भारत-जार्जिया दी दोस्ती गी नमीं मजबूती मिली। इस समारोह च भारत ने सेंट क्वीन केटेवान दे होली रैलिक, यानी उं'दे पवित्र स्मृति चिन्ह, जार्जिया दी सरकार ते उत्थें दी जनता गी सौंपेआ। एह्दे लेई साढ़े विदेश मंत्री आपूं उत्थें गे हे। बड़े गै भावुक म्हौल च होए दे इस समारोह च जार्जिया दे राष्ट्रपति, प्रधानमंत्री, नेकां धर्म गुरु ते बड़ी मती गिनतरी च जार्जिया दे लोक मौजूद हे। इस कार्यक्रम च भारत दी सराहना च जेह्ड़े लफ्ज आखे गे, ओह् बड़े गै यादगार न। इस इक समारोह ने दौनें मुल्खें दे कन्नै गै गोवा ते जार्जिया दे दरम्यान सरबंधें गी बी होर पक्का करी दित्ता ऐ। ऐसा इस करियै ऐ की जे सेंट क्वीन केटेवान दे एह् पवित्र अवशेष 2005 च गोवा दे सेंट अगस्टीन चर्च थमां मिले हे। साथियो, तुं'दे मनै च सोआल होग जे एह् सब केह् ऐ? एह् कुसलै ते कि'यां होआ? दरअसल, एह् अज्जै थमां 400-500 ब'रे पैह्ले दी गल्ल ऐ। क्वीन केटेवान जार्जिया दे राज परिवार दी धीऽ हियां। 10 ब'रें दी जेल परैंत 1624 च ओह् शहीद होई गेइयां हियां। इक प्राचीन पुर्तगाली दस्तावेज दे मताबक, सेंट क्वीन केटेवान दियें अस्थियें गी ओल्ड गोवा दे सेंट अगस्टीन कॉन्वेंट च रक्खेआ गेदा हा। पर लम्मे समें तगर एह् मन्नेआ जंदा रेहा जे गोवा च दफनाए गेदे उं'दे अवशेष 1930 दे भूंचाल च गोआची गे हे। भारत सरकार ते जार्जिया दे इतिहासकारें, शोधकर्ताएं, पुरातत्व विज्ञानियें ते जार्जियन चर्च दे द्हाकें दे अनथक जतनें परैंत 2005 च उ'नें पवित्र अवशेषें गी तुप्पने च कामयाबी मिली ही। एह् विशे जार्जिया दे लोकें आस्तै बड़ा गै भावनात्मक ऐ। इस करियै उं'दी ऐतिहासिक, धार्मिक ते आध्यात्मिक भावनाएं गी ध्याना च रखदे होई भारत सरकार ने इ'नें अवशेषें दा इक अंश जार्जिया दे लोकें गी तोहफे च देने दा फैसला लैता। भारत ते जार्जिया दे सांझे इतिहास दे इस अनोखे पक्ख गी संजोइयै रक्खने आस्तै में अज्ज गोवा दे लोकें गी दिलै थमां धन्नवाद देना चाह्ङ। गोवा केईं महान आध्यात्मिक धरोहरें दी भूमि रेही ऐ। सेंट अगस्टीन चर्च यूनेस्को दी World Heritage Site Churches and Convents of Goa दा इक हिस्सा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, जार्जिया थमां हून में तुसें गी सिद्धे सिंगापुर लेई चलना, जित्थै इस म्हीने दी शुरुआत च इक होर गौरवशाली मौका सामनै आया। सिंगापुर दे प्रधानमंत्री ते मेरे दोस्त ली सेन लुंग होरें हाल च गै नमें सिरेआ त्यार कीते गेदे सिलाट रोड गुरुद्वारा दा उद्घाटन कीता। उ'नें पारंपरिक सिख पगड़ी बी पाई ही। एह् गुरुद्वारा लगभग 100 ब'रें पैह्लें बनेआ हा ते इत्थै भाई महाराज सिंह होरें गी समर्पित इक स्मारक बी ऐ। भाई महाराज सिंह जी होरें भारत दी अजादी लेई लड़ाई लड़ी ही ते एह् पल अजादी दे 75 ब'रे मना करने आं, उसलै होर मता प्रेरणा देने आह्ला बनी जंदा ऐ। द'ऊं मुल्खें बश्कार लोकें दा लोकें कन्नै संपर्क, उसी मजबूती ऐसी गै गल्लें, ऐसे गै जतनें थमां मिलदी ऐ। इं'दे कन्नै इब्बी पता चलदा ऐ जे दोस्ती आह्ले म्हौल च रौह्ने ते इक दूए दी संस्कृति गी समझने दा किन्ना म्हत्तव ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मन की बात च असें नेकां विशें दी चर्चा कीती। इक होर विशे ऐ जेह्ड़ा मेरे दिलै दे बड़ा नेड़े ऐ। एह् विशे ऐ पानी दे संरक्षण दा। मेरा बचपन जित्थै गुजरेआ, उत्थै पानी दी म्हेशा थमां किल्लत रौंह्दी ही। अस लोक बरखा आस्तै तरसदे हे ते इस करियै पानी दी इक-इक बूंद बचाना साढ़े संस्कारें दा हिस्सा रेहा ऐ। हून जन भागीदारी कन्नै जल संरक्षण, इस मंत्र ने उत्थें दी तस्वीर बदली दित्ती ऐ। पानी दी इक-इक बूंद गी बचाना, पानी दी कुसै बी चाल्ली दी बर्बादी गी रोकना, एह् साढ़ी जीवन शैली दा इक सैह्ज हिस्सा बनी जाना लोड़चदा। साढ़े परोआरें दी ऐसी परंपरा बनी जानी चाहिदी जेह्दे कन्नै हर इक सदस्य गी गर्व होऐ। साथियो, कुदरत ते पर्यावरण दी राक्खी भारत दे सांस्कृतिक जीवन च, साढ़े रोजमर्रा दे जीवन च रचे-पचे दा ऐ। उत्थै बरखा ते बरसांत म्हेशा थमां साढ़े विचारें, साढ़ी फिलासफी ते साढ़ी सभ्यता गी आकार दिंदे आए न। ऋतु संहार ते मेघदूत च महाकवि कालिदास होरें बरखा गी लेइयै बड़ा गै खूबसूरत बखान कीते दा ऐ। साहित्य प्रेमियें दे दरम्यान एह् कवितां अज्ज बी बड़ी लोकप्रिय न। ऋग्वेद दे पर्जन्य सूक्तम च बी बरखा दे छलैपे दा खूबसूरती कन्नै बखान ऐ। इस्सै चाल्ली श्रीमद् भागवत च बी काव्यात्मक रूप कन्नै धरती, सूरज ते बरखा बश्कार सरबंधें गी विस्तार दित्ता गेदा ऐ। अष्टौ मासान् निपीतं यद् भूम्या च ओदमयं वसु, स्वगोभी मोक्तुम् ओरभे पर्जन्यः काल आगते। यानी सूरज ने 8 म्हीने तकर पानी दे रूपै च धरतै दी संपदा दा दोहन कीता हा। हून बरसांती दे मौसम च सूरज इस जमा करियै रक्खी गेदी संपदा गी धरतै गी वापस देआ करदा ऐ। वाकई, बरसांत ते बरखा दा मौसम छड़ा खूबसूरत ते सुहाना गै नेईं होंदा, सगुआं एह् पोषण देने आह्ला, जीवन देने आह्ला बी होंदा ऐ। बरखा दा पानी जेह्ड़ा असेंगी मिला करदा ऐ, ओह् साढ़ी औने आह्ली पीढ़ियें आस्तै, एह् असेंगी कदें भुल्लना नेईं चाहिदा। अज्ज मेरे मनै च एह् विचार आया जे की नेईं इ'नें दिलचस्प संदर्भें दे कन्नै गै में अपनी गल्ल खत्म करां। तुसें सभनें गी औने आह्ले पर्वें दियां मतियां-मतियां शुभकामनां। पर्व ते उत्सवें दे समें एह् जरूर चेता रक्खो जे कोरोना अजें साढ़े बिच्चा गेआ नेईं ऐ। कोरोना कन्नै जुड़े दे प्रोटोकाल्स तुसें भुल्लने नेईं न। तुस सेह्तमंद ते खुश र'वो। मता-मता धन्नवाद।